राधे राधे। आप सभी लोग कैसे हो? कमेंट में जय माता दी लिखिए। आप सभी से रिक्वेस्ट है, हमारे चैनल पे अगर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लो और शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। थैंक यू। सिया माई ना करई भोजन माहो चटनिए बीनू ना। सिया माई ना करई भोजन माहो चटनिए बीनू ना। कहवा पाई बई मैया कलमिया मवा के टिकोरवा हो। कहवा पाई बैना तीने पतिया के पुदीनवा हो। कहवा पाई बैना तीन पतिया के पुदीनवा हो। कहवा पाई बैना बगिया में पाई बुसेवकिन कलमिया मवा के टिकोरवा हो। मौरिया घरवाना तीने पतिया के पुदीनवा हो। मौरिया घरवाना धेरिया हमरी पीसाली पातोहिया मोरी परोसई हो। कि भुइया बैठली ना सिया माई करली भोजनवा हो। कि भुइया बैठली ना जैसई जैसई सेवकिन हम